सुंदरपुर जंगल में मंकू बंदर रहत रहे। मंकू बहुत शैतान रहे। दिन भर ई पेड़ से ऊ पेड़ पर उछल कूद करत रहे। एगो सुहाना दिन मंकू बंदर रोज के तरह गाना गात गात ई पेड़ से ऊ पेड़ पर उछलत रहे। हम मंकू बंदर मस्त कलंदर, झूमी नाची गाई मन भर, अरे खाई पीही लड्डू वड्डू औरी खेली कबड्डी वबड्डी। अरे हम मंकू बंदर मस्त कलंदर। तभी मंकू बंदर के तालाब के किनारे मोलू भालू सूतल नजर आयल। मोलू भालू जंगल के सबसे आलसी जानवर रहे। वो हमेशा सूतल रहत रहे। का बात है? आज मोलू भालू बहुत दिन के बाद हमरा सामने आयल बा। आज तो हम एक बहुत बड़ा उल्लू बनाई। मंकू बंदर चुपके से जाके ओकरा कान में खुजली करे लागल। जैसे ही मोलू भालू के नींद खुलल, वो चुपके से जाके पेड़ के पीछे छुप गल। कौनो हमके चैन से सुतहू न देवेले। मोलू भालू एने ओने देखे लागल और फिर से सूत गल। मंकू बंदर फिर से ओकरा कान में एगो पत्ता से गुदगुदी करे लागल। मोलू भालू एक बार फिर घबरा के उठ गयल। अरे के हा रे यहाँ? हम यहाँ हई हई, देखो अपना पीछे। मंकू बंदर पत्थर के पीछे के झाड़ी हिलावे लागल। मोलू भालू पीछे घूम के देखलस। हमके कुछो दिखाई काहे नहीं के देवत? अरे तुच्छ भालू, अरे इधर देख इधर। मंकू बंदर मोलू भालू के बाया तरफ एगो पत्थर फेंकलस। मोलू भालू बाएं घूम गयल। तभी मंकू बंदर पेड़ के ऊपर डाली हिला के कहे लागल, अरे हन्ने तो देख मुटका भालू, हम तो तहरा ऊपर बानी। के हुए तू और इतना जल्दी यहाँ से वहाँ कैसे पहुँच जा रहल बारा? हम यहाँ के भूत हई और तालाब हमारा। भूत? तू अगली बार यहाँ आवे के भूल भी मत करिहा। हम तोहसे बहुत नाराज हई। हम तोहके कच्चा चबा जाईब। हमके माफ कर दो, हमके जाए दो भूत जी। हमके पता ना रहे कि तहार तालाब है। हम आज के बाद ही तालाब के आसपास कभी भी ना आईब। मोलू भालू पूरी तरह डरा गई और थर थर कांपे लागल। मंकू बंदर होकर मजा लेत रहे। तब ही एगो केकड़ा मंकू बंदर के पूंछ में लटक गई और मंकू बंदर चिल्लात चिल्लात पत्थर के पीछे से निकलल। उई मां, आया हमर पोछवा गइल रे, अरे बाप रे। तभी मोलू भालू मंकू बंदर के देख लेलस। मंकू बंदर तू? अरे हम तोहके छोड़ब ना, तू हमके भूत बन के डरावत रहले हा। ई बार बड़ा फसल बा मंकू बंदर, आज मोलू भालू बना दी हमार कचुंबर। तभी गुस्सा में मोलू भालू मंकू बंदर के तरफ बढ़े लागल। मंकू बंदर भागे के कोशिश कैलस, लेकिन पीछे तालाब होखे के वजह से वो कहीं न जा सकत रहे। तभी मंकू बंदर के बेस्ट फ्रेंड पिंकू खरगोश वहां आ गयल और वो मधुर स्वर में बांसुरी बजावे लागल। मोलू भालू के बांसुरी की आवाज सुन के नींद आवे लागल और उहे सूत गोइल। अरे हमार जिगरी यार, उता तू बीच में आ गई ले ना, तो आज ही हम मोटका भलुआ के तो मजे चखा देती हूँ। अरे चला चला, डर के मारे तो तहार ठेहुना कांपता। भाई अपन स्मार्टनेस नु कहीं और ही दिखाई हा। अरे कौनो से डराई है मत, हम है नु। हम तो अभी देखबे कहीं नहीं हा। तोहरी सब शैतानी के वजह से एक दिन तुहु फसबा और हमरो के फसा देबा कहीं। मोलू भालू जग जाए इसे पहले निकला यहाँ से जल्दी। अरे डोंट वरी छोटू, हम दोनों के यारी जाने दुनिया सारी। अरे यार तू तो इमोशनल कर दिले। चल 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 के अपन फेवरेट अंगूर खाई जाओ तोड़ के। मंकू बंदर और पिंकू खरगोश अपन फेवरेट अंगूर के पेड़ के पास गोइलन। सा मंकू बंदर फटाफट पेड़ पे चढ़ गयल और वहां से अंगूर तोड़ के नीचे फेंके लागल। पिंकू खरगोश अंगूर खाए लागल और मंकू बंदर वहां पेड़ पे उल्टा लटक के अंगूर खाए लागल।
उहवे लगे खड़ा भइल चालाक भेड़िया और चालू लोमड़ी उ दोनों के देखत रहन सर। हम तो सुनले हई बंदर के दिमाग खाए में बड़ा ही स्वादिष्ट लागेला। अरे वो मंकू जैसन तेज बंदर होके तो ओकर दिमाग तो लाजवाब ही लागिनू। लेकिन बंदर और खरगोश के दोस्ती इतना गहरा बानू कि दोनों हमेशा एक दूसरा के खातिर खड़े ही रहले सा। कहे कि आज तक इकनी के पाला चालाक लोमड़ी से नहीं खे पड़ल। एक बार जे बानरी हमनी के शिकंजा में आ गईल तई खरगोश के तो हमनी के कहियो नाश्ता बना ले हब जा। हाँ हाँ सही कहला तू हो। चालाक लोमड़ी और चालू भेड़िया के नजर मंकू बंदर और पिंकू खरगोश पे रहे। ई बात से अनजान मंकू बंदर और पिंकू खरगोश मजे से अंगूर खात रहन सा। तभी चालू लोमड़ी अपन आवाज बदल के मदद के खातिर चिल्लाए लगल, बचावा बचावा, कोई तो हमार मदद करा। लागता कोई मुसीबत में फंस गई बा। हाँ हमनी के ओकर मदद करे के चाही। मंकू बंदर फटाफट पेड़ पे छलांग लगा के जाए लगल। लेकिन तभी पिंकू खरगोश गीली मिट्टी में भेड़िया के पैर के निशान देख लेलस और उस समझ गईल कि ई कौनो चाल बा। जरूर कौनो के चाल बा हमनी के फसावे के। हमरा मंकू बंदर के सतर्क करे के पड़ी। मंकू बंदर जैसे ही आगे बढ़ल तो पेड़ के टहनी टूट गईल और उ दलदल में जा गिरल। अब नु आईली बानर हमनी के शिकंजा में। अब मजा से हमनी के एकरा के खाइब जा, फिर खूब आराम फरमाइब जा। ओ तई सब तू दोनों के चाल रहल। चालू लोमड़ी और चालाक भेड़िया मंकू पे हमला करे ही जात रहन सा के पीछे से शेर के दहाड़े के आवाज आवे लागल। अरे मंकू अभी तो तू ही दोनों के शिकार बने जात रहले हा, लेकिन अब जंगल के राजा बब्बर शेर के शिकार बनबे। अरे भाग यहाँ से, ना तो ही बब्बर शेर ही हमनी के शिकार बना डाली। हाँ हाँ जल्दी भागा। तभी एगो पेड़ के खोखल से पिंकू खरगोश बाहर आयल। अच्छा तो वो शेर तू रहले हा। हमरा तो लागत रहल हा कि आज हम सच में शेर के डिनर बन जाइब। कैसन लागल हमार एक्टिंग? एकदम गर्दा रहे। अरे जब तक हम तोहरा साथे हई तोहके कुछ भी ना होके दे हब हमार दोस्त। हमनी के यारी जाने दुनिया सारी। पिंकू खरगोश मंकू बंदर के दलदल से निकले में ओकर मदद कैलस। ओह हम तो पूरा कीचड़ से भर गई नी। चला हमनी के दोनों नदी के किनारे जाके नहाई जाओ। दोनों नाचत गात नदी के किनारे गयलन सा और एक दूसरा पे पानी उछाल उछाल के खूब नहिलन सा और साथ में गाना भी गईलन सा। ई मंकू बंदर मस्त कलंदर और पिंकू खरगोश रहे अपना बिल के अंदर। हमनी के दोस्ती बाट सबसे गहरी, साथ में रही ले हम दोनों जिगरी।